अनशन गए रहनी। हाँ एगो गांव के नाम धवही रहे। हाँ हाँ आ धवही या कवई, हाँ लेकिन ई गांव के नाम बड़ी टेढ़ बा। हाँ तो ई नहीं जानत कि यही गांव के राष्ट्रपति जी रहनी। तो जाना गांव में राष्ट्रपति राजेंद्र प्रसाद रहनी। तो वो गांव के नाम तो ई बगले में नू चाहे मौसे जवाहर के तब मेन बात की पुरानी अब कितना जगह गो नई गावे गइलन, कितना जगह खिलुआपुर गइलन। आ कितना मेहनत करबा मौसा पुरानिया के सही। एगो बात हमरा शंका बा मलिकार, ए भोजपुरी के सब गुरजन बुजन से पूछे के चाहत बानी मिलोड। मुखिया जी भी बैठल बानी हमरा महाराजा बाबू। हमरा मन में एगो शंका बा, आज ओन अपना शंका के जाने में ना अनजाने में प्रकट करत बानी। सुखनंदन बाबा से खाली नहीं के पूछले, आ गायत्री बाबा से तो डरे पूछते ना रहने कि माने अब जब जेबो तो सुबेरे पहर भेंट आते ना, उ सांझ के भेंट होई तो सांझ के भाई भेंट कहला में अब दूर घरो तो दूर रहे। बात बुझला नु। चाचा कहनी है कि तुलसी बाबा के जब काम जागल तो ससुरारी चल गइले, रात के एगो लाश के पकड़ के आ दरियाव पार हो गए। तो अपना समाज के गुरजन बुजन से गोरौरे से ना चैनल पर कहत बानी, समाज के गुरजन बुजन से चाहत पूछे के चाहता नहीं। हमार मन के बात बा मिलोड कि जब तुलसी बाबा वो लाशवा के पकड़ के पार भइल तो उ लाशवा के रहे? कोई आदमी नु होई उ रौड़ा से नहीं पूछो जे रौड़ा रौड़ा के रौड़ा ना, वो तो हमर रौड़ा के रौड़ा दे रहल और हित ना तो दो चार गो बालों को लोग से पूछे के चाहता नहीं। ए बाबूआ लाश पकड़ के पार भइले, उधार उड़ना रहे। कोई जरूर रही कि उनका ससुरारी के सामने कहीं जाकर बिक देले होई, ठीक भाई मान गइली। आ जब ससुरारी में पहुंचत तारे रात के दिन रहे, रात के समय रहे तो गेट बंद रहे, तो कहता एगो सांप लटकल रहे, हेंगा लटकल रहे। तो सांपवा के पोछवा पकड़ के आंगन में चल गइल। तो विचार करी पुरानका आदमी तो भाई 1 कुंटल 1.5 कुंटल के हो रहे लोग, इतना ही मान के चलल जाओ। तो उस सांपवा कोई किलो के रहे जी कि तुलसी बाबा पोछ पकड़ ले, ओकर पोछिया तनिको ना सुरुकाई लीचको भर भाई। देखी तो पहले मानही के बाप भाई जौना देश में रह जाला उना रेस के आज्ञा के पालन कइल जाला। काजी बबुआ हो जाहो पुरु बाबा, अरे पूर्व देश में तो ना बेसी है, अरे पूर्व देश में अरे तो ना बेसी है, अरे पानी बड़ा कमजोर, अरे पिया मोर मती जाहो पुरु बाबा। हरे राम भाई अंगुरी के लपत रहे के चाहिए करछी हो। अरे भैया हो, अरे मनवा हो तो निकल ना भजना, मनवा हो तो निकल ना भजना। काहे कहतनी माया बाबू, काहे कहतनी काम क्रोध मध लोभ ईर्ष्या मिटाई, काम क्रोध मध लोभ ईर्ष्या मिटाई। ए माया भाई माल रही जबले भाई पूछे दे आई, माल रही जबले भाई पूछे पैसा नहीं जबले भाई पूछा गई। आरती आरा के कह तो भिखारी ठाकुर नाई, मनवा हो तो निकल मनवा हो तो
भजना भजना और बा कफन में तोहरा कफन में तोहरा राम नाम लिखाई